नमस्कार। हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों एक धर्म री, यानी धर्म मनुष्य रे जीवन रे मो कितो काम आवे और मनुष्य जीवन रे मो अधर्म करे, कोई मिनख ने दुख देवे और किणी सतावे, किणी दुख रो कारण बणे, उन्हें कऊँ सजा मिले। दो ही बातों रो सार इणी कहानी रे मो है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो। और चैनल माते पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। दोस्तों, एक कोई राजा हा, राजा आपरो जीवन है नी, बहुत बड़ो रईस यूं जीवता, यानी नगर री कोई परवाह नी, नगरी रे लोगों री कोई परवाह नी, विकास कटे वे है कटे नी वे, वो राजा रे कोई लेणो देणो नी। राजा आपरी माया रे मो मगरूर हा। उणी राजा री नगरी रे मो एक ब्राह्मण नो घर, और ब्राह्मण ने घर रे मो ब्राह्मण, ब्राह्मणी और एक ब्राह्मण नो लड़को, तीन जणा गांव बाहर ले पाए रहे। और उण ब्राह्मणी रे उण गांव रे मो एक सेठ जी हूँ धर्मेलो, नगर सेठ हा, जको ने धर्मभाई कियोड़ा। वे नगर सेठ हा, गांव रे मो साहूकारी रो काम हो, और ज्यादातर वारी उठक बैठक राजा रे दरबार रे मो होती, क्योंकि बड़ा व्यापारी हा। राजा रे दरबार रे मो कोई व्यापारी आवता तो वो कोई डील करनी है, कोई होदो करनो है, वे नगर सेठ ही करता। अब ब्राह्मण बहुत बड़ा धर्मी हा और बहुत बड़ा दयालु भी हा। आपरे वस्ती रो काम करे, वावाड़िये रो काम करे और राजा रे दरबार रे मो वार तिथ बतावे, बदले रे मो राजा जो भी दान दक्षिणा दे, उणो ही ब्राह्मण देवता खुश हो जावे। पर ब्राह्मण देवता रो एक नेम बहुत बड़ो अटल हो, जो भी दान दक्षिणा मिलती नी, उणमें आधो हिस्सो तो आपरे घर रे वास्ते और आधो हिस्सो पुण्यार्थ रे मो दे देता ब्राह्मण देवता। वे यूं ही समझता कि जो मने आज दान रूपी कई धन संपत्ति मिली है, वे है तो आखिर म्हारा कर्म, मैं कुछ न कुछ काम तो करूं जणो मने दान दक्षिणा दे, यूं ही तो म्हारे घरे पुगावण ने कोई आवे कोनी। भले ही राजा दान दक्षिणा दे, पर राजा रे दरबार रे मो जा वार तिथि बताओ जणो ही तो राजा दे। आखिर यूं ही तो राजा भी तो को दे नी। ब्राह्मण देवता पुण्य करे और ब्राह्मण ने जको पुत्र हो नी, वो भी आपरे पिता रा पूरा पूरा लखण लेवड़ा हा। पिताजी पुण्य करे, उणी प्रकार वो भी लड़को पुण्य करे। माल मोटियार जंगल रे मो जावे और सूखी सूखी लकड़ियों काट काट एन भारा बांध एन ऊंसान लेन आवे और उण भारी ने ले जान बाजार रे मो बेसे और आधा पया तो वो लड़को आपरे पिताजी ब्राह्मण देवता ने दे दे और आधा पैसो रो वो पुण्य कर दे। कोई अभ्यागत है, कोई जरूरतमंद है, गरीब गुजरो है, उन्हें है जको सहायता में दे दे। पर चिड़ी चोंच भर ले गई, नदी न घटियो नीर। दान दियो धन ना घटे और कह गए दास कबीर। नदी रे मो एक चिड़ी चोंच भर लेन जावे तो उण नदी रो नीर ओसो नी वे। आपे इतो कमाई करो, 100 रुपया कमाओ, उणे मो 1 रुपयो अगर दान में दो नी, तो 99 अपने कने रह जावे, वे रुपया ओसा को वे। और दान करने हूँ दुगुणो पासो भगवान दे दे। अब वो लड़को आपरे धंधो करे और उणे मूं आधो दान और पुण्य में दे दे, पर फिर भी ब्राह्मण देवता रे कमाई बड़ी अच्छी ही। घर रे मों घर बार अच्छो बणा दियो, मकान वगैरह बढ़िया बणा दिया, राजा रा महल मेलायत वे नी, उणी प्रकार रा महल मेलायत ब्राह्मण देवता ही बणा दिया। राजा रे दरबार रे मों दान दक्षिणा मिलती। अब देखो, रुपया कने भलो ही करोड़ों सौ होता, उणे घर रे मों रोटी री साइज होई नी, वा आम हीज होई। गांव रे मों और लोगों रे घरे रोटी बणी, वही साइज अमीर आदमी रे घरे रोटी बणी, सेम ही होई। कितनी संपत्ति कने हो, लेकिन घर एक बार रेवण वास्ते बणा दियो वे, पसे भले ही घणा ही रुपया वे तो कऊं होयो, रुपया कोई माथे जड़े कोनी, घर तो एक बार ही बणे। राजा री जेड़ी हवेली ही, वेड़ो रो वेड़ो घर ब्राह्मण देवता आपरो भी बणा दियो। अब एक समय री बात, राजा रो मंत्री कठे बारे कोम हूं गियोड़ो। पासो ज्यों ही उण नगरी रे मों बड़े और वा ब्राह्मणां री जो हवेली है, उण हवेली रे माथे नजर पड़ी और मन रे मों होशियो कि इतनी बड़ी हवेली और इण नगरी रे मों है कि नी, क्योंकि मंत्री जी री नजर ही पहली बार पड़ी। जान हेलो करे के भाई, ओ किणो घर है, बारे आओ देखो। उणे घर रे मों ब्राह्मण देवता बारे आवे और ब्राह्मण देवता ने देख और मंत्री जी असमंजस रे मों पड़ गया और मन रे मों विचार देख्यो, अरे ब्राह्मण देवता, आपरी हवेली और इतनी बड़ी। ब्राह्मण देवता कह्यो, सब ईश्वर री कृपा है, ईश्वर री कृपा है। कह्यो रे, थारे कने धन कितो ही होई, इतो कितो धन है भाई थारे कने? के धन कठे, के सब महल मेलायत बण्योड़ा है। के ओ कोई धन नहीं है, ए तो सब भाटा है, ए तो अठे रा अठे ही रह जाई। मंत्री जी कहे, तो पसे धन कियो वे? के धन तो कोई और ही वे। और कियो? के धन तो वो वे जको जिणे हाथों कुछ पुण्यार्थ होड़ो वे, सुपात्र ने दान दियोड़ो वे, और वो दान लेखे लागे, वो दान उगे, वो ही तो असली धन है, बाकी कोई असली धन नहीं है। ए सब तो भाटा है, ए कोई धन नहीं है। हाँ, कमाई मारे कियोड़ी जरूर है, पर वा आ दीहे जिती कोनी, थोड़ी कम है। मंत्री जी मन में होशियो, ब्राह्मण कहे कि कमाई आ दीहे जकी कोनी, ओ कोई धन थोड़ी, आ तो धूड़ है, भाटा है। इणो मतलब तो राजा रे उठे जो महल मेलायत है, वो कोई धन संपत्ति है ही नहीं। इणी दृष्टि में तो वा सब धूड़ है, वे सब भाटा है। आ बात राजा तक पूगणी चाहिए। मंत्री जी जान राजा ने कह्यो, महाराज, आपने बड़ो अभिमान है। राजा ने कह्यो कि मारे कने इतनी संपत्ति है, इतना बड़ा महल मेलायत है, घोड़ा है, हाथी है, पर आपरे गांव रे मों एक ब्राह्मण है, वो ब्राह्मण अगर कह दे कि वास्तव रे मायने ही आ सब संपत्ति है, तो मैं ही मानूं महाराज, नहीं तो मने ही ये भाटा दिखे। अरे मंत्री जी, कांई बात करो, बात हासी करो। तो ये कीकर? कीकर कहूं, आपरे गांव रे में जो ब्राह्मण देवता है, आपरे अठूं ही दान दक्षिणा लेन जावे, वांरे मेलायत आपरे जेड़ा जेड़ा बण्योड़ा। जद मैं वांरे घरे गयो, पूछ्यो, आपरे कने तो अनंत धन है। वांरो जवाब हो कि कोई धन नहीं है, ओ दिखे जकी तो आ सब माया है, ओ कोई धन नहीं है। असली धन तो वो है जो हाथ हूं पुण्यार्थ कियोड़ो है। राजा ने बड़ो क्रोध आयो। उण ब्राह्मण ने बुलाओ और ब्राह्मण ने बुला अर बताओ को धन कितो है। अगर उण कह दियो को धन नहीं है, आ धूड़ है, तो पसे उणने हावळी इलाज करो। राजा आपरे सैनिकों ने आदेश दियो कि ब्राह्मण ने बुलाओ। सैनिक अठूं जावे और ब्राह्मण देवता रे घरे जाने हेलो करे। उण टाइम में कोई भावा जोग ही ब्राह्मण देवता बीमार पड़ जावे। सैनिक कह्यो, महाराज, आपने राजा बुलाया है। ब्राह्मण देवता कह्यो, राजा तो बुलाया, ठीक बात है, पर मैं तो हावळ हूँ नी, और ओ म्हारे लड़को है जको ओ आपरे हाथे हाल जाई। वा कईं कोनी, भले ही मेल दो। वो ब्राह्मण रो लड़को उण सैनिकों रे हाथे हाथे राजा रे दरबार में जावे और राजा पूछे, थारे पिताजी? के म्हारे पिताजी तो बीमार है। अच्छा, तो हाल म्हारे महल मेलायत में फिर, तने धन कितोक दिए? पूरा महल मेलायत राजा हैंग बताया और देख परो न कह्यो, महाराज, इणे मों तो मने बिल्कुल भी धन दिख्यो कोनी। राजा कह्यो, रे थने इता बड़ा बड़ा महल मेलायत बताया, माथे कितनी बड़ी नक्काशी कियोड़ी है और किता बढ़िया है जको अच्छा अच्छा हीरा जड़ जड़ कमाड़ लगायोड़ा है और थने कईं दिख्यो ही कोनी। कह्यो महाराज, ओ कोई धन धन नहीं है, ओ असली धन नहीं है, ओ सब धूड़ है। असली धन तो वही है जको हाथूं पुनार्थ कियोड़ो। राजा कहे, ओ धन नहीं है? कि ना, धन नहीं है। सैनिकों ने कहे, इन्हें जेल में बंद कर दो, और वो भी काल कोठरी में, कोई तरह रो प्रकाश नहीं, और 7 दिन तक इण काल कोठरी में राखो, पसे बाहर निकालो और पसे इन्हें पूछो कि वो धन है कि नहीं है। राजा उण ब्राह्मण ने माथे बड़ा क्रोधित हो गया और उण लड़के ने काल कोठरी में बंद कर दियो, उठे सूर्य भगवान रो प्रकाश तक नहीं पड़े। लड़के चिंता नहीं करी, भले ही बंद करणो वे उठे कर दो, पर झूठ म्हे हूँ को बोलीजे, बोलणो तो मने हास हीज पड़ी। लड़के ने काल कोठरी में बंद कियो, पर उणे हाथूं इतो पुनार्थ कियोड़ो, जणो भी लड़के ने भूख लागे और भगवान री परियों आवे, जको वे पोंच ही पकवान लेन आवे। जकी मन रे मों वो लड़को ब्राह्मण इच्छा करे, वो ही भोजन वे परियों लेन आवे और उण ब्राह्मण ने करा, एन वे थाली सब बदियोड़ी रोटी भोजन वे जको लेन जाती रहे। 7 दिन पूरा होया। राजा मन में होस्यो कि लड़को अब तो बीमार हो गयो वेला, और उणने न तो आपे पानी पायो है, न उणने भोजन जिमायो है। 7 दिन वे गया, और या तो वो खत्म वे गयो वे, नहीं होयो है तो उणने बाहर लाओ। राजा आदेश दियो, लड़के ने लेवणे गया, और लड़को तो एड़ो रो एड़ो, एकदम रड़ी रेट। होमे उणरो चेहरो है जको सफेद वे गयो, क्योंकि वो अंधारे रे मों हनो। राजा कह्यो, रे आ कऊं बात है? काल कोठरी मों तो आप जणो कोई पशु ने गाल दियो, वही मर जाए, वो तो मिनख है, वो वसियो कीकर? कह्यो, रे, वो दिखे जको धन है कि नहीं है? ब्राह्मण देवता ने कह्यो कि नहीं महाराज, मैं उण दिन ही कह्यो न आज ही थाने कहूँ, ओ कोई धन नहीं है, ओ सब बिकण वालो। असली धन तो वही है जको आपरे हाथों पुण्य कियोड़ो है। राजा कह्यो, इने जो 1 महीने रे वास्ते काल कोठरी में बंद कर दो। पासो उण लड़के ने 1 महीने रे वास्ते काल कोठरी में बंद कर दियो। उण लड़के ने आप जाणो 1 महीने रे वास्ते बंद कर दियो, पर लड़के ने कोई चिंता नहीं हुई, ब्राह्मण ने कोई चिंता नहीं हुई, कोई बात नहीं, वहीं बैठा रहे। अठीने वे जका बुजुर्ग ब्राह्मणा बीमार हा, वे जको इण संसार ने छोड़न देवलोक हो जावे। और उण ब्राह्मण री माता जको जेल में बंद हो, मन रे में विचार देखियो, मारे एक ही बेटो और राजा है जको जेल में बंद कर दियो। राजा हूँ गुहार लगाई, निवेदन कियो, पर राजा एक ही बात ने मानने वास्ते तैयार नहीं। राजा कह्यो, चाहे कुछ भी हो जावे, पर मैं उण लड़के ने बाहर निकालूं कोनी। हे महाराज, मारे इण लड़के ने बाहर निकालो क्यों नहीं? बाहर निकालो। और लड़के रा कऊं दोष है, वो तो टाबर है। के दोष वो के मत वो, मैं उणने मारा महल मालिया दरबार बतायो और वो बोल्यो कि ए तो कईं कोनी, सब धूड़ है। और वो धूड़ री बात करे, जणो तो भाई भले ही बात भले ही हजार करो, वो के आ धूड़ है तो उणने तो भाई जेल तो भुगतनी पड़ी। हे महाराज, मारे माफ करो बेटे ने, के नहीं, माफ आप वे कोनी। अबे जको राजा माफ नी करे जणो वा जो नगर सेठ हा नी, नगर सेठ हा जको रे हाथे उण ब्राह्मणी रो धर्मेलो धर्म रा भाई हा। और जान सेठों ने बात करी कि आप म्हारे धर्म रा भाई हो, मैं आपरे धर्म री बहन हूँ, आपरो भोणेज है जके ने राजा है जको जेल में बंद कर दियो। अब उण आपरे भोणेज ने जको थे छोड़ाओ। छोड़ावण री बात करी, सेठ जी कह्यो, मैं छोड़ाऊं भाई, बीजो तो मैं कऊं करूं। अब सेठ जान राजा ने बात करी कि ओ महाराज, म्हारो भोणेज है, उणने थे छोड़ दो। राजा कह्यो, रे भोणेज तो आपरो है, पर वो है जको म्हारे मालियों ने धन संपत्ति नी धूड़ बतावे, इण वास्ते मैं उणने हरगिज ही छोड़ूं कोनी। के ओ महाराज, बारे निकालो और मैं उणने मना लेऊं आपरे महल मलायते। आ वास्तव में असली धन है, कोई धूड़ थोड़ी है। बुलाओ उण लड़के ने। उण हेठ रे कहणे लड़के ने बाहर निकाल्यो और सेठ जी कह्यो, भोणो, राजा री बात ने मान ले और इण धन संपत्ति ने तू धन संपत्ति बता, धूड़ मत बता। उण लड़के कह्यो, मामा, बात भले हजार करो, धूड़ ने धूड़ नी को तो को कहूं? मने तो धन संपत्ति दीहे कोनी, थे भले हजार बात करो मामा, थोरे ढूके जो करो, मने तो आ धूड़ ही दीहे। अरे वो लड़को नी मान्यो जणो हम करे को? उठे जको सेठ जी ने जेल में पासा बंद कर दिया। सेठ जी देख्यो खाती पीती डोकरी, घर में घाल दियो घोड़ो, रोज राबोड़िया करती तम लूण मरच रो फोड़ो। भोणेज ने छोड़ावण ने आया, एन हमें जको आपो ने आ जेल मिल गई। अब करो तो ही करो को? अबे जको मन रे मो विचार करे, हमें करणो कईं हंज आवे नी। अड़ने भोणो कह्यो, मामा होश मत करो, थे तो चिंता मत करो, भगवान जिंदगी राखे साइयां, मार सके नहीं कोई, अरे बाल न बंका कर सके चाहे जो जग बैरी होय। जिणे माथे राम जी रा हाथ वे तो उणरो कोई बाल ही बांको नहीं कर सके। आप है जको मामा सरी होश मत करो। अड़ने मोमे ने तो भूख लागी। मोमो मन में विचार देखे रिया, रोटी मिली कीकर? और रात रा पहाड़ फोरते फोरते मोमे नींद आई, जेड़े बे भगवान री पुरियो आवे जको दो जणा रो भोजन लेने आई, दो थाल बणा। के मामा बैठा वो भोजन जीम लो। मामा कहे, भोजन लायो कटूं? के थे चिंता मत करो, अपणे भोजन तो भगवान है जको अठे बैठो ने पूरवे। कऊं बात करे? के थे जीमो कोनी। अब मोमो अन भोणेज दोई आप जणो धापो धाप है जको मो बैठा बैठा भोजन जीमे। अब यूं करते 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 खासा दिन होया। राजा मन में विचार देख्यो रे, अब ए जको खत्म हो गया हो, याने बारे काढो, कीकर करो? अड़ने जको मोमे एक दिन भोणेज ने कह्यो, भोणेज, थू रात रा जावे हिदूर है, मैं देखूं थू अठे वे कोनी, आखिर थू रात रा हिदूर जावे? जणो कह्यो, मोमा, थोरे भेळो हालणो वे तो आज थे ही मारे भेळा हाल जाजो। वो भोणेज मोमे ने भेळा ले और सीधा है जको स्वर्ग रे मो गया। स्वर्ग रे मो गया, उण जगह एक कोई उणी गांव रो कोई वादी हो, जको वो खत्म होयोड़ो स्वर्ग रे मो। अर उण सेठ जी ने देख्या ने कह्यो, सेठ जी आया रा? के आया रा। तो हमें याद करो। के कऊं? कऊं, राजा आपने कह्यो कि मारे घोड़ो रे ताजड़ा घड़ना। और थे मारे कने आया और मने कह्यो घोड़ो रे ताजड़ा घड़ना, जणो मैं कह्यो वाद मारो है कोनी, वो वाद मनखो रो है। थे राजा ने जान कह्यो कि उण कने वाद तो पड़्यो है, वो घड़े कोनी। जणो राजा मने दरबार रे मो बुला और चार कोरड़ा मारे मोरो में बाया। और उण दनूं मैं बीमार पड़्यो जको मारी तो हालत खराब होगी, मैं तो हो गयो खत्म। पर मैं जिंदगी रे मोय किणो बुरो नी कीनो। हाथों होयो तो धर्म पुण्य कीनो और उण पुण्य हूं मने जको स्वर्ग मिल्यो। पर सेठ जी, अब वे चार कोरड़ा मारे से राजा को ठोक्या ने थे ठोकाया। इण वास्ते अब मैं बदलो तो लेऊं। सेठ जी कह रे, केड़ो बदलो? के बदलो तो लेऊं। भोणू तो कने हो कोनी। सेठ जी अठे जोयो, भोणू तो नेड़ो ही कोनी। कह्यो, कीकर, कीकर कऊं, लाओ सकू लेन आया? कि मोरां रे मों चार जगह हूँ सोंबड़ उधेड़ो, जणो जान मारो बदलो पूरो होई। अब सेठ जी जावे कठे? सेठ जी ने पकड़ परा और उण वादी मोरां रे मों चार जगह है ज्यों सोंबड़ उतार दियो। अर जको सेठ जी तो लुई लुआन उड़ान बैठा और भाणो ने के मैं अठूं हालो जकी बात करूं। क्यों? क्यों कहूं रे उठे मरतू लोक में कोई पाप होयोड़ो जको अठे मोरां रे मों सोंबड़ उधेड़ दियो है और भले कोई एड़ो मिलियो तो मने मार दे। उण ब्राह्मण कह्यो तो कहूं मामा एड़ो ही काम कियो जिंदगी भर में से। सोंबड़, स्वर्ग में आया तो सोंबड़ उधड़ाओ। अर मामा ने भाणेज पासा आया। अर राजा है जको उण मामे भाणेज ने बारे काढ़िया। राजा सेठ जी ने कह्यो, ओ थारो भाणेज मोने तो है कोनी, अबे जको मैं फांसी देऊं। महाराज, मारे भाणेज ने फांसी हूँ थे मारी नी सको, कीकर? अरे वो तो स्वर्ग में जावे। किण कह्यो कि मैं भेळो गयो, तो ये कीकर? कीकर कहूँ, मारे मोरां रे निशान देखो जको ए सोंबड़ है जको उधेड़ दियो। किण? कि आपरे घोड़ा रे वास्ते ताजणा घड़ना बणावणा। और उण वादी कने गयो, वाद मिनखों रो, मैं आपने कह्यो उणने घड़ना बणावणा कोनी। जणो आप बुला उणने चार कोरड़ा मोरों वाया, बो तो खत्म हो गयो, पर वो स्वर्ग में मने मिलियो और मारे हूँ बदलो लियो, मारे जको मोरां रे मों ए सकूड़े हूँ सोंबड़ है उधेड़ दियो। राजा कहे, कहूँ बात करो सेठ जी? हे महाराज, मैं झूठ बिल्कुल नहीं बोलूं, बात हसी है। जणो राजा के एड़ी बात है, तो उण लड़के ने कह्यो, तू स्वर्ग में जान पतो लगा, मारे पिताजी कठे, और मारे पिताजी ने पूछना, के तो बे जाणे ने के मैं जाणूं, बा बात थने कह देई, तो हूँ जाणूं वास्तव में मारे पिताजी स्वर्ग में है, कठे है, की करे, वास्तव में तो हूँ भगवान दरी कोनी जावे। उण लड़के कहे तो मने काल कोठरी बंद कर दो और मैं जातो रहूं। राजा उण लड़के ने, ब्राह्मण पुत्र ने काल कोठरी में बंद करे और दरी कोने जावे और राजा रे जको पिताजी रो पतो लगायो। पिताजी कीड़ों री कुंड रे मों हा और ऊपर आवे तो गरजड़ा खावे, तळिये जावे तो कीड़ा खावे, बुरी तरह जको राजा तड़प रिया है, राजा ने सजा मिल री है। वो ब्राह्मण रो लड़को पासो आन कह्यो, महाराज, मैं जान आयो, आपरे पिताजी तो कीड़ों री कुंड में है, ऊपर आवे तो गरजड़ा खावे, नीचे जावे तो ए जको कीड़ा खावे। आ तो बात मैं मानूं ही नी। मारे पिताजी ने पूछना के एड़ी कहूँ बात है जको मारे, के तो मारे पिताजी जाणे ने के मैं जाणूं तो मैं मानूं। तो आज मने पासो घालो उण काल कोठरी में। दूजोड़े दन भळे जान राजा रे पिताजी ने पूछे। राजा रे पिताजी कह्यो कि एड़ी बात तो वा है कि मैं न मारे बेटे एक दिन है जो कोई नगरी रे माथे हमलो कियो। राजा रे ढोलिये रे जको च्यार ही पगों रे नीचे च्यार ही ईंटों ही बे मैं काढ़ दी और जठे मैं उण ढोलिये रे माथे होतो उण ढोलिये रे पगों रे नीचे बे ईंटों पासी घाल दी। इण बात ने के तो मैं जाणूं के मारे बेटो राजा जाणे। वो ब्राह्मण पासा अन राजा ने सारी बात बतावे, अन राजा बात मोन ली। और उण लड़के रे धके हाथ जोड़िया, कह्यो, हमें मारे पिताजी री बो नरक मैं छोड़ाऊं कीकर, कीकर बो नरक छोड़ाऊं? न अब मने कहीं रस्तो घालो, मारी गलती हुई और आपरे हाथी मैं बहुत बड़ो अन्याय कीनो और अन्याय रो मने एक दिन तो खामियाजो भुगतनो पड़ी। और मने बताओ, अब मैं मारे पिताजी रो नरक कीकर छोड़ाऊं? जणो उणे जको, अड़ने जको राजा ने परामर्श दियो कि हे राजा, मने तो सजा दीजो मती, और अठूं ऊबा जठूं ही जड़ने मुंडो है उड़ने बुआ जाओ, और नगरी हूँ 12 कोस दूर जाओ, और 12 साल ब्राह्मणों री गायों सारो, लकड़ी वाणी नी, अंगूशी रे पल्ले हूँ हाकणी, और 12 साल गायों सारो, जणो है जको करे थोरे पिताजी रे कीड़ों री कुंड है जको छूटे तो छूट सके। राजा ब्राह्मण ने कहणे उठूं रवाने होया और बेवतो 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 12 कोस माथे पूग गया। उठे जको घणा हारा ब्राह्मणों रा घर जान कह्यो, मैं आपरी गायों सराऊं। के भाई, ऐ दो आदमी मैं जको मोरी गायों थोने हाथ में कीकर दूं, कीकर सरावण, लेन जाता रहो, तो नी ले जाऊं। एक दिन एक गाय दीनी, दो दिन दो गाय दीनी, और पूरे गांव री गायों सरावे। और एक दिन अन्य घरे रोटी जीमे, बीजोड़े दिन बीजोड़े घरे रोटी जीमे, भाई ये जको 12 साल याद हो रहा है। अंगूसिया रे पल्ले हूँ गायों ने हाके और सोम रा गायों लान पासी खूंटे छोड़ दे। यूं करते करते राजा 12 साल गायों सराई। 12 साल पूरा होया और एक दिन एक कोई गाय है जको बेतर माथे ही गाय ब्याई, बा गाय लारे रहगी, बीजोड़ी गायों हैंग लेन आया। अब उण घराधणी कह्यो, आप है जको म्हारी गाय लाई कोनी, गाय ब्यावणी तो हमार लेन आओ। राजा पासा जावे और गाय खड़ी, बरसात रो टाइम हो, वासड़ियो कोई वाळे रे मों पड़ गयो। गाय अडीके, राजा उण गाय ने कह्यो, ले हाल के म्हारो वासड़ियो है। थोड़ी देर जो वासड़ियो आवे और गाय कह्यो कीकर, वासड़िये कह्यो रड़ी रेंट है। जठे राजा रे पिताजी कीड़ों री कुंड में हा, वांरे वास्ते एक बढ़िया महल तैयार हो रियो है। अब है जको कीड़ों री कुंड राजा रे पिताजी रे वास्ते छूट जाई। राजा आ बात हुणी और मन में विचार देख्यो, हे भगवान, ओ मने पुनार्थ तो मिल गयो, पर मैं कभी अहंकार नी करूं, कदी घमंड नी करूं। राजा उण गाय ने वासड़िये ने लान पासा आपरे घराधणी ने हूंप दिया और पासा आया और ब्राह्मण देवता ने प्रणाम किया, हे महाराज, आपरे परामर्श हूँ म्हारे पिताजी री कीड़ों री कुंड छूट गई। अब मैं जिंदगी रे मांय न तो किणी हाथे विश्वासघात करूं, धोखो करूं, न किणी दुख दूं, न किणी सताऊं, ओ ही तो भलो काम करूं, नी तो नी है जको गलत काम तो मैं कदेई करूं कोनी। तो राजा आपरे जको उण दिन हूँ धर्म रे कार्य रे मों आगे बढ़े, अच्छा काम करे और अभ्यागत ने जको वांरी सहायता करे, गरीब गुंजर री सहायता करे, ब्राह्मणों ने दान देवे और खाया पिया राज किया। आ है धर्म री बात। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात और वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी हो तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलोला पासा फेर कोई नई बात रे हाथे नई वीडियो में। जद तक आप सबने हरिओम, जय महाराज।